जयकारा थोड़ा जोरदार होना चाहिए। काबर भगवान के जयकारा हरे, भगवान के जयकारा म कोई कंजूसी मत करो दाई। हाँ, मंजन लगाए बर कंजूसी करो, बीड़ी पिए बर कंजूसी करो, सिगरेट पिए बर कंजूसी करो, वो शीशी वाला बर कंजूसी करो, गांजा पिए बर कंजूसी करो, लेकिन भगवान के जयकारा बर कंजूसी मत करो। काबर? भगवान के नाम काय दाई हो? तारणहार। काय नाम हे? तारणहार। प्रेम से बोलिए महाकाल भगवान की। तब वो तारक नाम के दानव ला ब्रह्मा जी के वरदान मिलिस भैया, अउ जइसे ब्रह्मा जी के वरदान मिलिस, तारक नाम के असुर हे तन बड़ा अभिमानी हो गे। भले ही परमपिता ब्रह्मा ने हमें अमरता का वरदान नहीं दिया तो क्या हुआ? तारक असुर अमर है। अइसे करिस नहीं, अइसे करिस नहीं, ओकर हाथ ले अइसे फोकस निकलिस गा। दू झन अउ पीला राक्षस प्रकट हो गे। प्रणाम महाराज, प्रणाम। कैसे बुलाए महाराज? तारकासुर कथे, चलो रे। कहाँ महाराज? इंद्रपुरी जाएंगे। कथे, काबर महाराज? कथे, आज से इंद्रपुरी का राजा हम। चलो, चलो। ओ, तारकासुर झझरंग, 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 झझरंग। ओकर संग में पीला राक्षस रहा, ते मन उमन दौड़त रहा। ओमन दौड़त रहा। चले कहाँ? इंद्रपुरी मा, ए इंद्रपुरी मा, इंद्रपुरी मा। तारका चले कहाँ? इंद्रपुरी मा पहुँचने लागे सिया राम, इंद्रपुरी मा पहुँचने लागे रामा। इंद्रपुरी मा पहुँचने लागे सिया राम, इंद्रपुरी मा पहुँचने लागे रामा। इंद्रपुरी मा पहुँचने लागे सिया राम, इंद्रपुरी मा पहुँचने लागे रामा। इंद्रपुरी मा पहुँचने लागे सिया राम, इंद्रपुरी मा पहुँचने लागे सिया राम। इंद्रपुरी में पहुंचे और ललकारे देवराज इंद्र को, "हे देवराज, निकल बाहर कायर कहीं का, हैं? निकल बाहर, कहाँ छिप कर बैठा है?" अपना तेज, अपने तेज दिखावन लागे सिया राम, अपने तेज दिखावन लागे रामा। अपनी तेज दिखावन लागे सिया राम, अपनी तेज दिखावन लागे रामा। अरे, अपने तेज दिखावन लागे सिया राम, अपना पावर दिखावन लागे रामा। अपने तेज दिखावन लागे सिया राम, अपने पावर दिखावन लागे सिया राम। राम सिया रामा, लखन सिया रामा हो मोरो रामा। राम सिया रामा, लखन सिया रामा हो मोरो रामा। राम सिया रामा, लखन सिया रामा हो मोरो रामा। राम सिया रामा, लखन सिया रामा हो मोरो रामा। मोरो रामा हो वृंदावन के सुहाना, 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 मोरो रामा। तरी हरी ना हरी नाना मोर सोना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी नाना मोर सोना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी नाना मोर सोना, तरी हरी ना हरी नाना राम। तरी हरी ना हरी जय हो। तरी हरी ना हरी नाना राम। बोले महाकाल भगवान की। पहुंचे तारका। कहां पहुंचे? इंद्रलोक। और इंद्रलोक में पहुंच के गोड़ ला उठाइस, छछरंग ले पटकिस गा। हे देवराज इंद्र, निकल बाहर, कायर कहीं का, कहां छिप कर बैठा है? त इंद्रपुरी के मोहाटी में दू झन द्वारपाल खड़े रहय। हाँ, इंद्रपुरी के मोहाटी में दू झन द्वारपाल खड़े रहय। ओ द्वारपाल मन कथे, "अय्यो राम, ये कौन जी? इतना बड़ा दानव कहाँ से आया जी? अय्यो राम, तोंगड़ी जैसा शरीर जी।" ओकर संगवारी कथे, "ओ my God, ये कौन जी? पैर को जब पटका तो धरती हिल गया जी।" ओ दूनों झन द्वारपाल मन खड़े रहय। अउ सब राजा के द्वारपाल में, सब राजा के ओकर मोहाटी में दू झन द्वारपाल खड़े रथे, अइसे भाला ल टेका दे रहे। हाँ, मोहाटी में गा, अइसे भाला धर रही, अउ भाला धर के अइसे टेका दे रथे। काबर? ओकर पूछे बिना कोई आदमी अंदर नहीं जा सके, ना ओकर पूछे बिना कोई आदमी बाहर नहीं जा सके। एकर सेती पिक्चर में गाना बने हे गा, का गाना? अरे अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। अरे बंद कर तोर बाजा ला भैया रे, एती गाना अलकरहा हे। ता गाना छल कर है, हम तुम ऐसे करके। ता एक झन जे दिही तोला सैंडल में बूता बन जही बाबू। बोलो शंकर भगवान की जय। अबे ते चिल्लात हे, "ओ देवराज इंद्र कायर कहीं का, निकल बाहर, तेरा काल तारकासुर तुझे बुला रहा है।" दू झन द्वारपाल खड़े रहय, ते मन कथे, "अय्यो रामा, अपन के राजा को गारी देता जी, अपन के राजा को गारी देता जी, मैं जात लगा के आता जी।" ओकर संगवारी कथे, "नहीं जाने करे बाबा, डोंगरी जैसा शरीर जी, तेरे को मारेगा, तू मर जाएगा रे बाबा।" ओकर संगवारी कथे, "नहीं जी, अपन के राजा को आंय बांय गारी देने वाला कौन जी? मैं जात बजा के आता जी।" अउ धरिस गा, वो भाला ला धर के, यो। एकर बेधे के पहिली एक थपरा मारिस रटाक ले। जइसे रटाक ले परिस, वो तीन भांवर किंजरिस, वो द्वारपाल ह। "अई आप बहुत मार जी," अइसे किहिस, पट ले मर गे कर। ओकर संगवारी कथे, "तेरे को बोल रे बाबा, नहीं जाने का, तो क्यों गया रे बाबा? हाँ? तेरे को मारा तो पट ले मर गया जी।" "ए तारका, अपन भी राजा को बताएगा जी," अइसे किहिस। अब वो दूसरा द्वारपाल बांचे रहिस ते ह गिस भैया कहाँ? इंद्रदेव करा। "महाराज की जय हो।" इंद्र देवता कथे, "बोलो क्या हुआ?" कथे, "महाराज, बहुत बड़ा दानव आया जी, डोंगरी जैसा शरीर जी, अंड जैसा मूड़ी, ट्रैक्टर के फोकस बरोबर आंखी, कान का छेदा खिड़की बरोबर दिखता जी, नाक का बुलका बाघवा कोर्रा बरोबर दिखता जी। ओ my God, इतना बड़ा दानव बाप पुरखा में नहीं देखा जी।" इंद्र देवता कथे, "चलो रे, सब देवता तैयार हो जाओ, अपन अपन मारे के ला भाला, बरछी, तीर, कटार, गदा, मग्गा धरो अउ चलो।" सब अपन अपन मारे पीटे के ला धरिस गा, गदा वाला गदा ला, तलवार वाला तलवार ला, धनुष वाला धनुष ला, बाना वाला बाना। एक झन बर कहीं नहीं पूरत रहय, त लोढ़ा धर रहय। हाँ, लोढ़ा ला। एला कइसे करबे? चटनी पीसबे उहाँ जाके। अच्छा, धर ले हन महाराज, कहीं नहीं मिलत, त धर ले हन, मुड़ ल ठेसे काम ही नहीं। धर ले। चलिस भैया, अपन अपन मारे पीटे के ला धर के इंद्र देवता कथे, "घेर डालो और घेर कर मार डालो।" चलिस लड़ाई देख गदा गदा देव भका भक। उहाँ धरो, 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 धरो मारो गा चिल्लावन लागे भैया रे। उहाँ धरो, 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 धरो मारो गा चिल्लावन लागे भैया रे। उहाँ धरो, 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 धरो मारो जी चिल्लावन लागे भाई रे। उहाँ धरो, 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 धरो मारो गा चिल्लावन लागे भाई रे। उहाँ भारी लड़ाई जी एदे माते हवे भैया रे। उहाँ भारी लड़ाई जी एदे माते हवे भैया रे। उहाँ धरो, धरो धरो, उहाँ मारो मारो, उहाँ धरो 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 भैया रे, चिल्लावन लागे भाई रे। उहाँ धरो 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 मारो गा, चिल्लावन लागे भैया रे। प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा, प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा। प्यासी नदी हूँ मैं, प्यासी नदी हूँ मैं, प्रभु है सावन मेरा। हरि बोल। एक बार जोरदार हाथ ऊपर करके बोल दो, हर हर महादेव। महादेव बोलना है, हर हर। वाह, उन्हें चाह दे हाथ। हर हर महादेव। प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा, प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा। प्यासी नदी हूँ मैं, प्यासी नदी हूँ मैं, प्रभु है सावन मेरा, हर के ही लिए होगा हर जीवन मेरा, प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा, प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा, प्रभु के ही लिए होगा हर जीवन मेरा। बोले महादेव भगवान की जय। ओ, सब घेर डरिस वो तारकासुर ला, अउ घेर दब, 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 त ओला वरदान मिले रहय। ये ना मार, मामूली देवता मन ओला कोई नहीं मार सके। यहाँ तक एकानन विष्णु भगवान, चतुरानन ब्रह्मा जी, पंचानन भगवान भोले शंकर, ये तीनों देवता घलो ओला नी मार सके, ततेक खतरनाक वरदान मिले रहय। हाँ? देवता मन मारत रहय, देख के दगा, देख के दगा, देख के दगा, दे भका भक, दे भका भक। अब वो दानव रहय ते टेका दे रहय पीठ ला, मारो बेटा हो, मारो, मारो मुझे, मारो। Hit me, hit me, hit me. ओ, देवता मन मारत रहय, देवता मन मारत मारत दरर गे। एक झन कथे, "रा यार, मिक्सचर पिक्चर खा ले लन तब मार। मरे नहीं तेला कतेक मारबे? रुक, रुक, मिक्सचर खा, मार।" बोलो महाकाल भगवान की। हाँ, तारकासुर कथे, "हे, तुम लोगों का टाइम अप और my time शुरू।" निकालिस अपन या बड़ के गदा। या। या। गदा। देवता मन के कांपे चालू अउ निकालिस अपन गदा ला। यो, या, या, या। अउ जब परी देवता मन ला देख गदा गा, देख भका भक, देख गदा गा, देख भका भक, देख गदा गा। जब गदा ले परे देवता मन ला, आ, पिराता हे। रानी पिराही अतेक बड़ गदा में, हाथ ल परे त हाथ टूट, गोड़ ल परे गोड़ टूट, मुड़ी टूट, पेट ल परे त पेट ल परे। देवता मन के हालत खराब, सब देवता पल्ला। इंद्र आगे, ए तारका, जीना चाहते हो तो वापस चले जाओ बेटा, नहीं तो मैं अपने वज्र से तेरा समाप्ति कर दूंगा। तारका कथे, हे देवराज इंद्र, तारका, तारका नाम सुनकर काड़ी कचरा समझ रखा है क्या? काड़ी कचरा नहीं, तारका हूं मैं, झुकेगा नहीं तारका। धरिस गदा, देख गदा, देख गदा, देख गदा, देख गदा, देख गदा। आ चपक दिस यहाँ दे में। क्या? मार दिया जाए। इंद्र ल चपक के धर रहा है खनखोरी में, अउ कथे, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। ओकर सन में दू झन पीला दानव आ रहा, तेमन कथे, महाराज, एला मार दिया जाए, न छोड़ दिया जाए। रवि भैया घर ले एक बोझा पेरा लान के एला भूंज दिया जाए। इंद्र देवता कथे, ओ my God, मेरे को होरा बना देगा रे बाबा। इंद्र देवता कथे, महाराज, ये जतका मोर इंद्रासन हे, मोर इंद्रपुरी के संपत्ति हे, सब तोरे। मोला जान दे महाराज, मोला जान दे कि। बोलो शंकर भगवान की। इंद्र छोड़ दिस, इंद्र घलो भगा गे अउ जाके अपन हाथ इंद्रपुरी के आसन में बइठ गे। त इंद्रपुरी के आसन में बइठिस, सब देवता मन स्वागत करिस, आइए महाराज, आइए, स्वागतम, स्वागतम, welcome, welcome. जोरदार मस्त माला लानिस, अउ माला लान के, आइए महाराज, आइए, welcome, welcome. अब वो नियत नहीं पहिले रथे। अउ नियत कइसे करबे, मैं ही पहिले रथों कहा। तारकासुर कथे, हम लड़ाई से थोड़ा थक गए हैं, हमको मनोरंजन चाहिए। कहाँ है बाजा वाला, कहाँ है पेटी वाला, कहाँ है पेट वाला, कहाँ है वो नचनिया? बुलाओ रंभा, उर्वशी, मेनका, तिलोत्तमा, कहाँ है? बुलाओ। आवाज ल सुनिस तहन रंभा, उर्वशी, मेनका, का दौड़त आगे, महाराज, हमन आई, हमन आई, हमन आई, हमन आई। त प्रणाम महाराज, प्रणाम, प्रसन्न रहो। सुंदरी, हम थक गए हैं, हमें मनोरंजन चाहिए, हमें गाना सुना। त बिचारी मन का करे, राजा के डर ते बाबा के डर, चालू करिस। ता थई, तक थई, ता थई, ता, तक थई, ता थई, ता थई, ता। बंद करो तुंहर ता ता थई ला। थोड़ा बढ़िया वाला गाना सुना। का वाला गाना गान दे? थोड़ा बढ़िया वाला गाना सुना। कथे गा देन फूलमती वाला ला। सुंदरी मन चालू करिस त, रंभा दीदी उर्वशी तोला कइसे लागथे? रंभा दीदी उर्वशी तोला कइसे लागथे? कइसे लागथे तोला, कइसे लागथे तोला, कइसे लागथे? ए, ओ दे बइठे मेछा वाला मोला डर लागथे, ओ दे बइठे मेछा वाला मोला डर लागथे, ओ दे बइठे मेछा वाला मोला डर लागथे। नी बनिस का बहिनी? वेरी गुड, तेरे को इनाम मिलेगा। अइसे कहिस, अपन माला निकाल के ओ छोकरी मन ला पहिना दिस। बोलो शंकर भगवान की जय। अब ये करा के कथा ह इही कर रहिगे भइया। सब देवता मन पहले पहुंचे कैलाश में अउ भगवान शंकर ल निवेदन करे। आओ एक बार जोर से जयकार लगाओ, बोले महाकाल भगवान की। सब देवता मन कैलाश पर्वत में पहुंचे अउ भगवान शंकर जी ला कैलाश पर्वत में जाके निवेदन करे लग गे। आओ। कैलाश पर्वत में जब पहुंचिस त भगवान शंकर जी आंखी मूंद के बइठे हे, राम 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 जपत हे। सब देवता मन कथे, "ओहो, अलकरहा हो गे जी, ये तो भगवान शंकर जी समाधि में लीन हे, भगवान राम जी के भजन करत हे।" भगवान शंकर जी भजन म लीन हे। अब भजन म लीन हे त कइसे सुंदर भगवान शंकर जी भजन करत हे। आओ तो हमन एक कन भजन गा लो। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलिए भोलेनाथ भगवान की। भगवान शंकर महाकाल महादेव जी हरे, ये दुनिया के मन ला संदेश देवत हे भगवान शंकर जी कि तहूँ मन राम राम बोलो। राम के नाम ल ले से जीवन में मंगल ही मंगल हो जथे, अमंगल के नाश हो जथे। भगवान शंकर जी के यही संदेश हे कि तहूँ मन राम राम बोलो। आदमी आज राम राम बोले बर लजावत हे, राम राम बोले बर शर्मावत हे। पहिली आदमी जे आदमी देखे ते आदमी ला राम राम भैया, राम राम कका, राम राम ममा, राम राम भांचा, राम राम जी भैया, कोन गांव रथस गा? राम राम कहे। आजकल राम राम कहे बर लजावत हे। एक नौजवान छोकरा दूसरा नौजवान छोकरा से मिलही नहीं, त अइसे हाथ मिलही, "हेलो, how are you?" अइसे कहा। कहाँ रहेस रे अंग्रेज के औलाद? कुदर पत्ती सबो हवा ओ डहर ले निकल जाय। अरे राम राम कबे तरबे, अउ हाय हेलो कबे कहूँ का झपाक मरबे। पहिली दाई मन घलो सीताराम गंगाजल, सीताराम दावना, सीताराम महाप्रसाद, सीताराम जंवारा कहे। अउ सीताराम बदे रहय, उहू मन जंवारा बदे रहय, गंगाजल बदे रहय। आजकल वहू मन भुला गे। हाँ, हाय शीला, हाय रमशीला, हाय, हाय। अइसे लागथे पोखरा म कस टूटी हो गे हे का कभी। बोलो शंकर भगवान की। जय। तो हाय हेलो में काम चलने वाला नहीं है भैया। जतका हो सके हम सबला राम राम कहना पड़ही, सीताराम कहना पड़ही, तभे जीव के उद्धार होही। यही संदेश भगवान शंकर जी महाराज ये संसार के अपन भक्त मन ला देथे, यही शिक्षा देथे भगवान शंकर जी। काबर? संसार के सबले बड़े शिक्षक भगवान महादेव, संसार के सबले बड़े गुरु महादेव, जगत गुरु हे भगवान शंकर जी। संदेश देवत हे, तहू मन राम राम बोलो। अब उही कर सब देवता मन पहुंचिस गा, सब देवता मन हे तउन चिल्लाय ल धरिस, "मोर भोले बाबा, हव जाग जा प्रभु, मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना, मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर महाकाल डमरू बजावत आबे ना।" मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर डमरू वाला डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, जय हो। मोर महादेव डमरू बजावत आबे ना। हर हर महादेव। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। मोर महादेव, मोर महादेव बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा। जय हो। डमरू बजावत आबे ना। बम भोले। हर हर महादेव। बम भोले। हर हर। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी। हर हर। जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। जय शिव शंकर अवघड़दानी भूतनाथ कैलासी, जय भैरव जय महाकाल जय गिरजापति अविनाशी। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महाकाल डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर महादेव डमरू बजावत आबे ना। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा। हर हर। महादेव डमरू बजावत आबे ना। बम भोले। मोर महादेव डमरू बजावत आबे ना, मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा। मोर महादेव डमरू बजावत आबे गा। हो भोले। बइला म चढ़ के आबे ना। हर हर। महादेव। आवाज के साथ बोलना है सबला। हर हर। महादेव। भगवान शंकर जी महाराज सब देवता मन के आगू में भैया डमरू धर के प्रकट होगे, डम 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 डमरू बजाते हुए भगवान शंकर महाकाल महादेव जी प्रकट होगे। अउ जब भगवान शंकर जी के डमरू बाजे, त देवता मन जतका मार खाय रहय, ओकर शरीर में चोट लगे रहय, दर्द रहय, ते सब दूर होगे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। ओकर डमरूच में वो पावर हे, ओकर डमरूच में वो शक्ति हे। हाँ, अब भगवान शंकर जी जब डमरू बजाथे, ये धरती घलो डगमगा जथे, अतेक भगवान शंकर जी के डमरू में पावर। भगवान शंकर जी जब डमरू बजा के नाचथे, त ओकर संगे संग संसार के देवी देवता मन घलो नाचथे। भगवान शंकर जी ला का कथे? नटराज। भगवान शंकर जी ला का कथे? नटराज। त भगवान शंकर जी नाचत देखे हो एक दिन? देखबे टेलीविजन में, त कइसे बजाही डमरू भगवान शंकर जी? जब डमरू बजाथे नहीं, धुम तना ना ना ना, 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 धुम तना ना ना, धुम तना ना ना ना, धुम तना ना ना ना, धुम। भगवान शंकर जी के जब डमरू बाजथे, त पाप ह कोसों दूर भागथे। जब भगवान शंकर के डमरू बाजथे, त दुख दर्द सब समाप्त हो जथे। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय।